अस्सलाम वालेकुम शाहजर सालिम खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। दोस्तनि खे अर्ज़ु आहे कि चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। का जा ढरी ढंगरी को जो वरियो वाव, अलीअ शेर वियाव रण में ॿियनि रातड़ी। जहिड़ो लाह यज़ीद अलीअ जी औलाद सी, सान पसंदें ईद जा हूंदी मीर हुसैन जी। कुफिन कहर कयो थिया जमायती यज़ीद सी, पलीतन खे पड़ में वरहन वर ॿियो, सुधर हूं सहो शेर शहादत रसियो। कुफिन काग़ज़ लिखियो विच विझी अल्लाह, असीं ताबे तुंहिंजा तूं असांजो शाह। हेकर हेॾी आव त तख़्त ता बेनी तुंहिंजी। कूफी करबला में पाणी न पियारीन, उते अली शाह के शहज़ादा सारीन। निकिरियो निहारीन चढ़ मीर मोहम्मद अरबी। पर पखी आयो करबला मां कुही, रोज़े पास रसूल जे तंहिं हली हाक हईं। ॾिठम रक रोई चढ़ मीर मोहम्मद अरबी। मुंहुं मथां जन जा से पटियूं कढनि पार, जेॾियूं हिन झंझार उजारे सभु अछा कया। मर मरी आऊं रुअन मोटी आम कांध, कचन विधा पांध जीअण थोड़ा ॾींहड़ा।